ହଉ विषयटा देख विषय ना हूँ नकली हीरा है। देखा से नकली हीरा कौन कौन सब काम करुँच। ठीक अच्छे। ताहले पुराना दिनर कथा कौ दिनर कथा पुराना दिनर कथा कोरापुटर जयपुर राज्य जड़े राजा थिले। कौ राज्य रे कोरापुटर जयपुर राज्य रे है। से जड़े बुद्धिमान शासक थिले। कालक्रमे से बुढ़ा हो गले। निज पुओ को राजपदरे बसाइबा पई इच्छा कले। तांको पुत्र को राज्य शासन रे सहायता करिया पई जड़े ज्ञानी तथा बुद्धिमान परामर्शदाता खोजिबाकू मनस्थ कले। क्या खोजापी कले परामर्शदाता गोटे खोजुले है। कारण राजा चाहूले तांकर एकमात्र पुओ केते जण पुओ गोटे मात्र पुओ जड़े लोकप्रिय राजा भाव में ख्याति अर्जन करू। राज दरबार रे मंत्री और पारिषद वर्ग उपस्थित रही था। राजा समस्त को संबोधन करी पचारिले। कौन पचारे मु तुम मानू एक प्रश्न पचारिबा चाहे दयाकोरी यार स्पष्ट तथा ठीक उत्तर दियंतु है। आपण माने कहतु मु जड़े ज्ञानी और सच्चोट राजा कि ये भाया प्रश्न पचारे। किए पचारे जड़े राजा जयपुर राजा से कौन चाहूले ना तांकर पुओ पाई एकमात्र पुओ थिला है। तांकर पुओ पाई गोटे परामर्शदाता को खोजुले जे परामर्श उचित परामर्श दे पारिबो है। तापरे से राजा कौन कले ना समस्त मंत्री और पारिषद वर्ग को उपस्थित करेले। समस्त को डाकिले राज दरबार जोठी न्याय विचार करा जाए। तेणु सेठा को डाकिक कौन पचारे हेटा देख राजा पचारुचंती बाम पटरे कोटा बाम पटरे हाँ सहीटा कौन कहते से लिखाई देख मु तुम मानक एक प्रश्न पचारिबा चाहे दयाकोरी यार स्पष्ट तथा ठीक उत्तर दियंतु। तेणु ठीक उत्तर दब से प्रश्नटा कौन थिला ना आपण माने कहतु मु जड़े ज्ञानी और सच्चोट राजा कि है। तो तापरे समस्ते कौन कहते उत्तर निसंदेह महाराज आपण परी सच्चोट और बुद्धिमान राजा आउ कहीं नहांती सेटा उत्तर देले डाण साइड रे देखछ ना। समस्ते केंती उत्तर दौरान तापर देख तापर कि है ना आपण मानक उत्तर निमंते आपण को अनेक अनेक धन्यवाद। से कौन कले से राजा कहले हौ ठीक अच्छी भल उत्तर देछ। अच्छा से माने कहबे ना से माने जे आपण भल नहीं खराब एमती कहबे राजा को। तेणु से माने कौन कहले हाँ आपण गोटे भल राजा ठीक अच्छे एवं सबुठारु भल राजा। तापरे राजा परिषद मानक एपड़े हाँ आउ टिके तळकु हाँ सहीटी देख से लिखिछि राजा परिषद मानक उत्तर शुणी आनंदरे उपहार स्वरूप सेमान समस्त को गोटे गोटे हीरा मोहर प्रदान कले। कौन देले गोटे गोटे हीरा देले हीरा मोहर प्रदान कले किए राजा है। हो देखिबा तापरे यही समय रे देख सेठी यही समय रे राजा देखिले सबु पारिषद हीरा मोहर नहीं खुशी रे चली गले। मात्र जड़े युवक चुपचाप गोटे पाखरे ठिया होइथिला। ताहले गोटे युवक कौन कला से जाई नथिला से चुपचाप से ठिया होइछि है। तापर ठीक ता तळको से देख हाँ सेठी राजा पचारे तुमे काहींकी चुपचाप ठिया होइछ तुमर उत्तर कौन ताहा कहल नहीं क्या पचारे राजा से जो युवकटा को पचारे ठीक अच्छे। तापरे सेटा तले तले देख तापरे तले रे हाँ सेठी से उत्तर कौन दउची ना महाराज समस्ते आपण को संतुष्ट करने को उत्तर देइछंती मात्र मोर उत्तर अलगा सेमानक परि नुहे। से ताले खुलिकी कहला कौन कहला जे सेमाने जो कहते जे आपण गोटे भल राजा ताले सहीटा मोर उत्तर नुहे। ताले उत्तरटा कौन ये डाण साइड लिखाई से कहते महाराज आपण बुद्धिमान और सच्चोट अटंती एथिरे संदेह नहीं किंतु आपणक ठारू अधिक बुद्धिमान और सच्चोट राजा मध्य अछंती सेमाने मध्य आपणकठू श्रेष्ठ अटंती। देखलु कि कहला से राजा को जाइकरी कहूचे एमती है जे आपणक ठारू श्रेष्ठ राजा मध्य अछंती। ताले से कि कहला सत कहीदेला। एबे देखिबा राजा कौन करछंती
ତା ତଳେ କହୁଛନ୍ତି ତୁମର ଉତ୍ତର ଅଲଗା ହେଲେ ବି ମୁଁ ଶୁଣିବି, ତୁମେ ଆନନ୍ଦରେ ପ୍ରକାଶ କର। ମାନେ ଏଇଟା ତା ପୂର୍ବରୁ ପଢ଼ିବାର ଥିଲା ହେଲା। ସେ କ'ଣ କହିଲେ ରାଜା ନା ତୁମର ଉତ୍ତର ଅଲଗା ହେଲେ ବି ମୁଁ ଶୁଣିବି। ତାପରେ ସେଇଟା ସେ କହିଲେ କେଉଁଟା, ମହାରାଜ ଆପଣ ବୁଦ୍ଧିମାନ ଆଉ ସଚ୍ଚୋଟ ଅଟନ୍ତି, ଏଥିରେ ସନ୍ଦେହ ନାହିଁ ହେଲା। କହିକି ତାଙ୍କୁ କହିଲେ ଯେ ଆପଣ ଶ୍ରେଷ୍ଠ ରାଜା ନୁହନ୍ତି ବୋଲି ସେ ଯୁବକ ତାକୁ କହିଲେ। କିଏ ଯୁବକ? ଏଇ ଯେଉଁ ଜୁହାରିଛନ୍ତି, ଏଇ ଯେଉଁ ଯୁବକ ଏଇ ହେଲା। ତାପରେ ଦେଖ ତା ତଳକୁ ପରଦିନ ରାଜା ଦରବାରରେ ବସିଥାନ୍ତି। ପାରିଷଦମାନେ ଆସି କହିଲେ, ତାହେଲେ ପାରିଷଦମାନେ କାହାକୁ କହିଲେ? ସେ ରାଜାଙ୍କୁ କହିଲେ ହେଲା। ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ ତା ପୂର୍ବରୁ ଏଠି କ'ଣ ହେଇଛି, ଏଇ ଜାଗାରେ ଦେଖ ଟିକେ ଦେଖ, ବାମ ପଟକୁ ତଳେ ସେ କ'ଣ କହିଲେ ନା ମୁଁ ତୁମ ଉତ୍ତର ଶୁଣି ବହୁତ ଖୁସି ହେଲି, ଏବେ ତୁମ ହୀରା ନିଅ। କାହାକୁ କହିଲେ? ସେଇ ଯେଉଁ ଯୁବକ ଯିଏ ଠିକ୍ କଥା କହିଥିଲା ହେଲା, ତାକୁ ଦେଲେ। ତାପରେ କ'ଣ ହେଇଛି ନା ମହାରାଜ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ହୀରାକୁ ନେଇ ଜଣେ ହୀରା ଦୋକାନୀକୁ ଦେଖାଇବାକୁ ସେ ଯାଞ୍ଚ କରି କହିଲା କି ଏସବୁ ହୀରା ନକଲି ଅଟେ। ଆପଣ ଆମ ସହିତ ଏପରି କାହିଁକି କଲେ? କିଏ କହିଲେ? ସେ ଯେଉଁ ପାରିଷଦ ବର୍ଗ ଯେଉଁମାନେ ଆସିଥିଲେ ସମସ୍ତେ, ତାଙ୍କୁ ଯେଉଁ କହିଲେ ଯେ ଆପଣ ମହାନ ରାଜା, ଶ୍ରେଷ୍ଠ ରାଜା, ସେଇଆ ଯେଉଁ କହିଲେ ହେଲା। ତେଣୁ ସେଇଆ କହିକିରି ସେମାନେ ଆସିକି ଦେଖିଲେ ଯେ ଆପଣ ଯେଉଁ ହୀରା ଦେଇଛନ୍ତି ଆମକୁ, ଗୋଟେ ହୀରା ଦେଇଥିଲେ ନା ନାହିଁ ସେ ରାଜା, ତାହେଲେ ସେ ଯେଉଁ ହୀରା ଦେଇଛନ୍ତି ସେଇ ଯେଉଁ ହୀରାଟା ସେଇଟା ନକଲି ହୀରା ଅଟେ, ନକଲିଟା ସେଇଟା, ବୁଝିଯାଉଛି ନା? ତାପରେ ଦେଖ ତା ତଳକୁ କ'ଣ ଲେଖା ହେଇଛି, ଅପେକ୍ଷା କର। ଏବେ ରାଜା କହୁଛନ୍ତି ଅପେକ୍ଷା କର, ତୁମର ସବୁ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଉଛି। ତୁମେମାନେ ସମସ୍ତେ ମୋତେ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଭୁଲ ଉତ୍ତର ଦେଇଛ, ସେଥିପାଇଁ ତୁମକୁ ନକଲି ହୀରା ଦିଆଯାଇଛି ହେଲା। ତେଣୁ ତୁମେ ଯେଉଁ ଉତ୍ତର ମୋତେ ଦେଇଛ ଯେ ମୁଁ ଗୋଟେ ମହାନ ରାଜା, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ ସେ କ'ଣ ମହାନ ରାଜା? ହଁ ହେଇଥାଇପାରେ, କିନ୍ତୁ ତାଠୁ ବି ବଡ଼ ରାଜା ଥାଇପାରନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏମାନେ କ'ଣ କହିଲେ ଯେ ଆପଣ ହିଁ କେବଳ ଗୋଟେ ମହାନ ରାଜା ବୋଲି ହେଲା। ତେଣୁ ସେମିତି ଯେଉଁ କହିଲେ, ସେମିତି କହିବା ଯୋଗୁଁ ତାଙ୍କର ଉତ୍ତର ସେ ଡରିକିରି ଭୁଲ ଉତ୍ତର, ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଭୁଲ ଉତ୍ତର ଦେଇଛନ୍ତି ବୋଲି ସେ ରାଜା କହିଲେ। ତାପରେ ଡାହାଣ ସାଇଡ଼୍ରେ ଦେଖ, କିନ୍ତୁ ଏହି ଯୁବକ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉପଯୁକ୍ତ ଉତ୍ତର ଦେଇଥିବାରୁ ତାହାକୁ ଅସଲି ହୀରା ଦେଇଛି। ତେଣୁ ସେଇ ଯେଉଁ ଯୁବକ ନୁହେଁ ନା, ତାକୁ ହିଁ ସେ ଅସଲି ହୀରା ଦେଇଛନ୍ତି। କିଏ? ମହାରାଜ। କାହାକୁ? ସେଇ ଯୁବକକୁ, ଯିଏ ସତ କହିଥିଲା ହେଲା, ନ ଡରିକି ଯିଏ ସତ କହିଥିଲା। ତାପରେ ତା ତଳେ ସମସ୍ତେ ଜାଣି ରଖ, ମୋ ଅନ୍ତେ ମୋ ପୁତ୍ରର ମୁଖ୍ୟ ପରାମର୍ଶଦାତା ଭାବେ ଏହି ଯୁବକ ନିଯୁକ୍ତ ହେବେ। ତେଣୁ ସେ କ'ଣ ଖୋଜୁଥିଲେ? ଗୋଟେ ମୁଖ୍ୟ ପରାମର୍ଶଦାତା ଖୋଜୁଥିଲେ ତାଙ୍କ ପୁଅ ପାଇଁ, ଏକମାତ୍ର ପୁଅ ପାଇଁ ହେଲା। ତେଣୁ ସେ ପରାମର୍ଶଦାତାକୁ ବି ପାଇଗଲେ। କିଏ ସିଏ? ସେଇ ଯେଉଁ ଯୁବକ ହେଲା। ତାପରେ କ୍ଷମା କରନ୍ତୁ ମହାରାଜ, ଆପଣ ବଡ଼ ଭୁଲ ହୋଇଗଲା, ଆମର ବଡ଼ ଭୁଲ ହୋଇଗଲା, ଭବିଷ୍ୟତରେ ଏପରି ଭୁଲ କେବେ କରିବୁ ନାହିଁ। କିଏ କହିଲେ? ସେ ମହାରାଜ କହିଲେ। କାହାକୁ କହିଲେ? ରାଜାଙ୍କୁ, ଇଏକୁ ଆମର ସେ ଯେଉଁ ଯୁବକଟିକୁ, ଯୁବକ ନୁହେଁ, ସେ ଯେଉଁ ପାରିଷଦମାନେ କହିଲେ କାହାକୁ? ମହାରାଜକୁ, ଯେ ଆମକୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ, ଏବେ ଆମେ ଯେଉଁ ଆପଣଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ ମିଛ କହିଥିଲୁ, ଆଉ କେବେ ବି ମିଛ କହିବୁ ନାହିଁ ବୋଲି କହିଲେ ହେଲା। ତାପରେ ମୋତେ ଖୁସି କରିବାକୁ ତୁମେମାନେ ଭୁଲ ଉତ୍ତର ଦେଇ ସତ୍ୟଠାରୁ ଦୂରେଇ ଗଲ। ତୁମକୁ ତୁମ ପଦବୀରୁ ବରଖାସ୍ତ କରାଯିବ। ବରଖାସ୍ତ ମାନେ କାଢ଼ି ଦିଆଯିବ ହେଲା। ସେମାନେ ଯେଉଁ ଯେଉଁ ପଦବୀରେ ଅଛନ୍ତି, ସେ ସବୁ ପଦବୀରୁ ସେମାନଙ୍କୁ କାଢ଼ି ଦିଆଯିବ। କିଏ ମନ୍ତ୍ରୀ ଥିବେ ହେଲା, କିଏ ସୈନ୍ୟ ଥିବେ, କିଏ କେଉଁ କାମରେ ଥିବେ, ତେଣୁ ସେମାନଙ୍କୁ କ'ଣ କରାଯିବ? ସେଇଠୁ କାଢ଼ି ଦିଆଯିବ। ବୁଝିଗଲା? ତାପରେ କର୍ମ ହିଁ ଭଗବାନ, ସତ୍ୟ, ଅହିଂସା, ସଚ୍ଚୋଟପଣିଆ ମଣିଷର ପରମ ଧର୍ମ। ସତ୍କର୍ମର ଫଳ ସର୍ବଦା ମିଠା ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଯେଉଁ ଭଳିଆ କାମ କରିବ ସେଇଭଳିଆ ଫଳ ପାଇବ। ଆଉ ସେ କାମ ଯିଏ ସତ୍କର୍ମ କରିବ ସେ ଠିକ୍ ଫଳ ପାଇବ, ଯେମିତିକି ଅସଲି ହୀରା ପାଇଲା। କିଏ? ସେ ଯୁବକ। ଆଉ ଯେଉଁମାନେ ମିଛ କହିଲେ ସେମାନେ ନକଲି ହୀରା ପାଇଲେ। ତା ସହିତ ଆଉ କ'ଣ ହେଲା? ସେମାନଙ୍କୁ ବରଖାସ୍ତ କରାଗଲା, ମାନେ କାଢ଼ି ଦିଆଗଲା ତାଙ୍କର ପଦବୀରୁ ହେଲା, ମିଛ ଯେହେତୁ କହିଛନ୍ତି। ତାପରେ
आज्ञा मणिमा किए कहले से सत्कर्मर फल सब मिठा होता है बोले से राजा कहले क्या से युवकटी को तापर से युवक कहले आज्ञा मणिमा माने आपण जहाँ कहते ठीक तापर आपण गड़ धरुचु आमको क्षमा कर दिंतु से पारिषद वर्ग गुड़िक कहते कौन कहते जे आमे आपण गड़ धरुचु आमको क्षमा कर दिंतु तापर पुणी राजा कहते मन रख कर्म ही भगवान सत्कर्म सच्चिंता मानव उन्नतिर मूल आधार सच्चट पणिया हेउची मानविकता है तोषामद करवा अनुचित तोषामद माने आमर जो मिछ कहीकि तोषामद करवा जन को खसामत करवा जन को मिछ कहवा से हूँ अनुचित तुम मानकर प्रत्येक कार्य प्रजा मान हित पाई हेबा उचित तेणु केभे भी मिछ न कहीकि जहाँ भी काम करिवो से सबू प्रजा मानकर हित पाई हेबा उचित है सरला विषय।